तिही सबो घर के सियान हरस का गौठनिन? आय? घर के सियान तिही हरस का कथों? जी। आय? नोहरो। त सबो काम बुता ला, सबो नेंग ला तिहीच करथस। आई त का कथे, कइसे करे ला लागही, कइसे जी? आई। सबो ला एके झन के माथा थोड़ी ना छोड़ देबे। हाँ, सही बात हे गौठनिन। त? मिलजुल के काम ला करना चाहिए गा। हाओ, त? फेर तुहीच ला सबो नेंग ला करत देखथों भाई। ना। आई। मिलजुल के सबो ल करे लागही। घर के सब मन कुछु कुछु बुता करत हे अब त। हाँ, अब घर के बड़े बहू हरस गौठनिन। हाओ। एकर सेती तोरे मार्फत हो जथे तइसे लागथे मोला तो। सबो नेंग ला तिहीच करथस। त कइसे करत हस गौठनिन, का बुता करत हस? जोरन। जोरन जोरत हस? अउ का कथे, दू झन का कथे, ननद नोनी मन के शादी होत हे। हाँ, त हाँ। दोनों कोई बड़े दी का कथे, जोरन पेटी जोरत हन जी। अच्छा, अच्छा। हाँ। जोरन के तैयारी गौठनिन। हाँ, हाँ। हाँ, त चौर, दार। हाँ, चौर, दार, हाँ। आलू, गोंदली, ए बरी, अदौरी बरी। चाय पत्ती, धनिया पाउडर, हल्दी पाउडर, मिर्चा पाउडर, दार, सब, साबुन, सोडा, हाँ। कोलगेट मोलगेट सब। सही बात हे गौठनिन। हाँ, अउ धान अउ जोरबो झेंझरी में। हाँ। त पहिली जोरन समाला तो झेंझरीच में। करे जी, अब का करबे दे समय के साथ में। हाँ। हाँ। अउ झांपी घलक नंदा गे गौठनिन। हैं? जानथस नहीं झांपी? हाँ, जानथों, कइसे नहीं जानथों। हाँ। तोर सास, काकी सास मन के बर बिहाव होइस त झांपी धर के आ रहिस जोरन में। हाँ। है नहीं? हाँ, अउ अभी तक ले राखे हे भाई, हाँ। सब मन घर। पठवा में टंगाए टंगाए हे। टंगाए टंगाए हे। है नहीं? हाँ। तोर काकी सास मन के बिहाव के जोरन उही में आ रहिस गौठनिन। हाँ, हाँ। है ना? हाँ। अउ तोर समय में कामे आ रहिस हे? ऐसने वाले। ऐसने पेटी में आ रहिस हे। हाँ। सही बात हे। अब समय के साथ सब बदल जाथे गौठनिन। हाँ, सही कहा। है नहीं? हाँ, हाँ। जोरन के नेंग ह तो उहीच हे। फेर उही दे, जोरे के जो सिस्टम हे ते बदल गे हे। हाँ। पहिली झेंझरी टुकनी, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। उही मन में जोरन ल जोरे हे। हाँ। अब नेंग ह काबर का कथे हे रहा कि झेंझरी में का कथे हे ला जी। धान ला जोरबो में। हाँ। नेंग करे बर। तुलसी। सही बात हे। हाँ। बढ़िया। तब घरे में बना हो, बरी जोरत हो तेला? हाँ, हमर घर के हरे जी। धुन रेडीमेड हो रे? नोहे जी, रेडीमेड, अदौरी बरी घर के हरे हमर। ऐसे? तब? बढ़िया। ये हमर घर के हरे, ये बना हन ते ह। फेर हिसाब से जोरन ला जोरहू गौठनिन। बने देख सुन के, ये दे ढेड़हिन गोठियात हे, जानवी कर फोटो खींचू जाना। आओ ढेड़हिन। जा, जा, जल्दी जा, समय पूरने वाला है। एक झन गा मन ननद नोनी के ढेड़हिन ए दीदी हरे बने। हाँ, त दू झन ननद के बिहाव होथे गौठनिन। हाँ, हाँ। हाँ, त छोटे ननद के ढेड़हिन ही बने हे। अउ बड़े के काली भजन सुनइस ते हरे। ऐसे का? हाँ। हाँ भाई। त? बढ़िया, बड़ उसरथे तो ढेड़हिन मन ल वो। हाँ। ना? अच्छा है, बढ़िया है।